होली कैसे हवा होला कि होली में होली के पहले अगर 35 इंच झूला पहनत हो आज जैसे ही बसंत 25 से बेयार लागल तो देह लोग के फैल जाला एक आली 36 इंच खोजे लगा पिंकी के तो 44 हो होली में चोली के चरके नसियन मेरे मामा का 40 होली में चोली के चरके नसियन चढ़ेला फागुन के इस गाने पर खुश करके 100 रुपया पुरस्कार हमारे रामदेव बाबा छतरपुर रेखा वस्त्रालय हमने के प्रधान है जहां झारखंड में जाके भाई का से भेंट करी हमें के चले लगे छतरपुर में है ये महीना कैसन है पिंकी होला मस्त महीना होली के झलकाई दे दसीना होली में होला मस्त महीना होली के हलकाई दे दसीना होली में बिना जोड़े के जोड़ा मुश्किल है जीना होला मस्त महीना होली के हलकाई दे दसीना होली में बिना जोड़ी के जोड़ा मुश्किल है जीना ये हमनी के होली त्योहार है पर्व नहीं खे पर्व त्योहार में का अंतर बा पर्व में भूखल त्योहार में खूब खाई जाला एकरा में कतने पियला लोग कतने मीठ खाला लोग कहीं मारा मारी कहीं भाला भाली हो जाला